नमस्कार दोस्तों। आप लोग देख रहे भोजपुरी हिट न्यूज चैनल, तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे दोस्ताना, जो कि छठ पूजा के शुभ अवसर पर रिलीज किया गया था सिनेमाघर में। तो दोस्ताना फिल्म की एगो वीडियो रिलीज किया गया है करीब 2 दिन पहले। 2 दिन पहले रिलीज किया गया है इंटरटेनमेंट रंगीला पर। तो 2 दिन में 55,010 लोग देखले बानी और 1,310 लोग ही लाइक कर ले बानी। तो आप लोग के बता दें कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म दोस्ताना के ये भी गाना जो कि फ्लॉप हो गई बा, काहे कि 2 दिन में 55,010 लोग देखले बानी और प्यार दुआ दिले बानी। तो आप लोग सीधा अनुमान रखा कि वीडियो के जो कि करीब 2 दिन में 55,010 लोग देखले बानी और 1,310 लोग लाइक कर बानी। तो गाना तो जो कि वीडियो फ्लॉप हो गई बा। तो आप लोग के जानकारी बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के जो कि 2 दिन पहले इंटरटेनमेंट रंगीला पर एगो गाना आयल है, जो कि गाना के नाम अब पोस्टर स्क्रीन पर देखी सकत बानी, जो कि फ्लॉप हो गई बा। एगो और जो कि रिलीज किया गया है 8 दिसंबर के शाम के 7 बजे, जो कि आप लोग गाना के नाम और पोस्टर स्क्रीन पर देख सकते बानी। ये भी गाना आप लोग भी जाई देखी और सुनी, न तो ये भी गाना प्रदीप पांडे चिंटू जी के फॉलोअप हो जाइए। तो आप लोग से विनती बा, प्रदीप पांडे चिंटू जी के फैन बानी तो आप लोग भी जाई इंटरटेनमेंट रंगीला पर और दोस्ताना फिल्म के गाना और वीडियो देखी और सुपर डुपर हिट बनाई। काहे कि प्रदीप पांडे चिंटू जी के दोस्ताना फिल्म के अधिकतम वीडियो जो कि फ्लॉप हो रहा बा। तो आप लोग से विनती बा, आप लोग भी जाई और प्रदीप पांडे चिंटू जी के गाना वीडियो देखी और सुनी और प्यार दर्द हुई। और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।